पिया जी। हाँ जी। आप और साधु के भेष में। कौन पिया और किसका पिया? आप और मेरे पिया। तेरा पिया? मेरा पिया। अरे, मैं तो गुरु गोरखनाथ का चेला हूँ। वो मेरा मेरा नहीं, इन 16 राणियां का भी पिया। कौन 16 राणी? मैं किसी को नहीं जानता। एक मुट्ठी भिक्षा दे दे और मुझे जाना है, फिर लेट हो जाऊंगा। भिक्षा चाहिए? हाँ। देख, इतनी राणी ल्या राखी है। अरे, क्यों सत्यानाश करे म्हारी जिंदगी को तने? देख, मेरी बात सुन। एक आधी भी नहीं करी, फिर 16 लेकर आया दादा। देख ना, शर्म आनी चाहिए। जो मेरी किस्मत में था। भिक्षा तो मैं तने घाल दूंगी। हाँ। लेकिन एक बार ऊपर आ जा। ऊपर ना आऊं। सारी कसर काढूंगी। ना, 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 ऊपर तेरा जी नहीं निकाला ना मन्ने। अच्छा, सुन, जी मत काढ़िए। शर्म आनी चाहिए। क्या की? ये साधु के भेष में खड़े हो, घर में 12 कन्या, 16 राणी। हाँ। उनका क्या हाल होगा, एक बार भी नहीं सोची। अरे, तेरे घर में कोई कमी है, न्यू बता। धन दौलत की किसी चीज की कमी है? जिस नगरी का राजा चला जाता है ना, हाँ। उस नगरी का फिर कोई जीने का फायदा नहीं होता। क्या कहना चाहती है? कह दे अपनी बात। तले खड़्या क्यों रुक्के मारे, और चढ़ जा जीने पर के। और एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के हाय। एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। तले खड़्या क्यों? हाँ, तले खड़्या क्यों रुक्के मारे, चढ़ जा जीने पर के। और एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, आ जा। दे जा तले उतर के। आओ। एक रोज का जिक्र है महाराज। क्या? आप तो मन्ने ये कही थी कि मन्ने एक सपना आया है। हाँ। और सपने के अंदर आप बाबा जी बने दिखाई दिए। अच्छा। आपने हंस के सपना टाल दिया कि राणी, सपना कदे सच नहीं हुआ करे। सच नहीं होता। लेकिन आज तो आप सामने खड़े हो साधु के भेष में, ये सपना सच करके दिखा दिया महाराज। बिल्कुल सच हो गया, लेकिन भगवान का भजन करता हूं मैं, मुझे मजबूर मत कर मेरी रानी। सुपने आली बात पिया तेरी, सुपने आली बात पिया मेरी, हाँ। बिल्कुल साची पाई। और बेटा कह के भीख घाल, मेरा जोग सफल हो माई। जोग सफल हो माई। ए रे बेटा क्यूकर कहूँ जले मेरी सगी नणद का भाई। ए उनने गाने भूल बिसर जा, दे छोड़ पहलड़ी राही। छोड़ पहलड़ी राही। ए रे सोनी के मन्ने थाल परोसे। रे हाँ। सोनी के मन्ने थाल परोसे, जीम लिए जी भर के। ओ राख घोल के साधु पी जा, हर का नाम सुमर के। राख घोल के साधु पी जा, हर का नाम सुमर के। घाल दे पिया रे जिया ने, काल ना करे। हाय, घाल दे पिया ने जिया ने, काल ना करे। हो मारू जोड़ रही हाँ, दुख भाग्य का है। गली गोरी पिया बिना जीवती मरे। घाल पिया नै जिया नै काल ना करै। अरे अधम बिचालै डोल गई मेरी मत में भरी जवानी। मूरख नै दुख होया करै, पर ओए हंस के काटै ज्ञानी। हंस के काटै ज्ञानी। अरे मद चौपन की छाल डटै ना, धार समझ ले तू पैनी। ओ सूरज का भी अर्थ रोक दे, इसी हो सै बियरबानी। इसी हो सै बियरबानी। हे रे बिना पति के कौन बता दे रे। हाँ, बिना पति के कौन बता दे, पार उतर जा तिर के। ओ सबर का मुक्का, अच्छा। मार लिए, हाँ। तू करड़ी छाती करके। सबर का मुक्का मार लिए तू करड़ी छाती करके। हाय, तू कड़वे कड़वे बोल मत बोले। कड़वे कड़वे बोल मत बोले। और हो जागा। हटके मेरे साथ मत बोले। परमादरणीय बुधराम रावत जी, प्रॉपर्टी डीलर, 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं। एक बार जोरदार ताली बजाएं, जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद। क्या कहना चाहती हो रानी? मैं तो ये कहना चाहती हूँ महाराज, हाँ। जोग लेने से पहले अपने बच्चों के बारे में, अपनी रानियों के बारे में सोचना चाहिए। मेरी बात सुन। हाँ। जो भी कुछ है, आज कुछ है, मेरे गुरु के श्री चरणों में है। मैं अपने गुरु को त्याग नहीं सकता और आप अपना समय व्यतीत करिए। महाराज, गुरु तो थारै न्यू ही डोले है। न्यू डोले? तम भी इनके गैल गैल न्यू ही डोलोगे। बहुत अंतर्यामी हमारा गुरु। हम अंतर भी है, यामी भी है। हाँ। तम क्यों अपनी जिंदगी खराब करो गुरु के चक्कर में? अच्छा। गुरु थारै न्यू ही है। कोई बात ना, जिंदगी खराब हो गई। सुन लो मेरी बात। कदे कदे ते मेरा पिया था राजा छत्रधारी। ओ भजन करूं अरे गुरु की सेवा, या बात समझ में आ रही है। बात समझ में आ रही। 16 राणी मौस बिठा दी, कन्या घर कंवारी। साधु के रे लाख बतारी, काम करे घर बारी। अरे काम करे घर बारी। पहलम ते मने क्यों ल्याया था रे? हाँ, हाँ। पहलम ते मने क्यों ल्याया था मोड़ बांध के सिर पे? ओए इन बातां ने भूल बिसर जा, हर का नाम सुमर के। इन बातां ने भूल बिसर जा, हर का नाम सुमर के। अभ्यास हो लिया। पूर्ण अभ्यास हो लिया। तेरे बिना धारा नगरी का सत्यानाश हो लिया। जगन्नाथ अपने सतगुर का चेला खास हो लिया, चेला खास हो लिया। और न्यू ते मैं भी जाण गई रे। न्यू ते मैं भी जाण गई, मेरा पेंडा छुट्टे मर के। ओ आनंद ते दिन काटे जाइए उस हर का नाम सुमर के। आनंद ते दिन काटे जाइए उस हर का नाम सुमर के। तले खड़ा क्यों रुक्के मारे, चढ़ जा जीने पर के। एक मुट्ठी मन्ने भिक्षा चाहिए, दे जा तले उतर के। जोरदार ताली, जोरदार ताली, बहुत अच्छी प्रस्तुति है।